हाँ भाई लोगन, वीडियो में बनल रहा लोगन। हमने जाता इंसान एक जगह घूमे तो उसी में केने चलल जा। सुनले रहनी कि एक जगह आर्मी के प्लेन गिरल रहे। अच्छा, वही जनवे चल जा जो घूमे, देखल जाई या देखावल जाई। अच्छा रास्ता मालूम बा? हाँ सब मालूम बा। अच्छा तो चलो चलो हाँ तो ठीक बा भाई लोगन, बनल रही लोगन वीडियो में हमनी चल तनी सन, देखेम सन और देखाएम सन। ओसिम हाँ कितना आगे लोग हम सन हो? लगभग 1.5 किलोमीटर आगे। अभी कितना बाकी बा? अच्छा 5-6 किलोमीटर। तब तो दूरे बा हो एकदम। तो दूर बा तो कितना देर लग जाई जाए में? अब 5-6 किलोमीटर में लगभग आधा घंटा। आधा घंटा ठीक है बता। अब तो वीडियो बनावला तो उतना तो करे पड़ी। सुनो काटो ना। तो कौन रास्ता में चलेगा? अपनी के हेमुकी चले के बा। हेमुकी? हाँ अच्छा बस चलो चलो टंगा मंगा मारते चलल जा। रिकॉर्डिंग करते हैं तो सबसे बढ़िया ब्लॉग बनाओ, मजा से कर पाओ। ओसिम हाँ कितना देर हो गई हो? अभी 1 घंटा चल दिल हम कितना दूर हुई? अभी लगभग मोटा मोटी लगभग 3 किलोमीटर और ही जरूर बा। बाप रे भाई, तो चलते चलते गोड़ दुखा गया हमारा। अभी 3 किलोमीटर अभी और कहता रहो। अब का करबा, दर्शक लोग के देखावे के पड़ल नु। हाँ वो बात सही है बा। जितना हमनी के भोजपुरिया दर्शक बा लोग, वो लोग के तो देखा ही के पड़ी। ना देखाओ जाए तो फिर केंगे होई? रास्तों तो खतरनाक बा, बहुत खतरनाक बा, बहुत खतरनाक। थोड़ा उन्हें के पीछे के कैमरा करके बता देता नहीं। वाह हेलो बताई ऐसा भाई, तू हमरा के बुला के कहाँ ले दिले बड़ा हो? जंगल में। जंगल में? हाँ। अच्छा साले कुछ होता तो बताओ तनी। बाघ शेर ना भेटा कि सही बस। यार कहीं भेटाई तो भाग के छोड़ के भाग जाइबा हमरा के? ना हो लेके भागे। साले से हम तोरा तो उठे ना उठबा तक जहाँ तक ले सके मुँह तक ले लेके भागे में जरूर, छोड़ के थोड़े भाग जाए। अच्छा चलो भाई ठीक है बा, छोड़ के मत भागियो। ना भागे। हाँ तो भाई लोगन देखत रही लोगन, हमार दुलरुआ है बाड़न। आई कथी है ओसिम? आई कथी है? साले तू जौन बात बा कहत रह उहे तो है देवा। केंग होई जौन चीज बतियात रही हन उहे तो बात बा। उहे बात बा। बाघ शेर बका होई हां। बात होवे तो पोस्टर टांगल बा। आगाई जंती से तो यहाँ तोरा अइबो ना करती तो है ना कथी बा? हई कथी हो? कौन हो? हई हैं कथी हो? हई कितना अच्छा फरल बा। कथी है? शरीफा का? ना शरीफा ना हो। कथी हो मालूम बा? ना हमरा तो मालूम नहीं के। अच्छा ठीक बा, हई पात एकर पत्ता देख लो लोगन भाई लोगन है न। ओकरा बाद में तोहनी के ऊपर छोड़ देता नहीं, कमेंट करके बताओ लोगन कथी है। भाई हमनी के मालूम नहीं के, ठीक है? बा मालूम नहीं के चलत कि कथी है, तो हमनी के अगर मालूम चले तो भाई कमेंट करके बताइए लगन कि कथी है। तो हमनी के आ गल बानी सन कुछ अलग ही जगह पर। ई जगह बाटे ई उहे जगह बा जौन अपने लोगन सोचतानी। अपन अपन हई देखी ई एनाकोंडा के बच्चा है। इतना बड़का कोई देख लो बड़ा ना? अल्लाह से बाबू मोबाइल पर ना गिर जाए। हाँ गिरी तो इनकरा 440 वोल्ट लागी जाइए मेरा। अगर वो आदमी के देह में ठेक जाई तो कहीं हो जो ई 11,000 वोल्ट के साथ चली। 11,000 वोल्ट के साथ में चली। ओकरा बाद में तो ये बिल्ड सोना खिया पड़ी। फोटो खींच दिया।
हाँ तो साले लौ से चढ़िए ना तो साइलेंसर तो और फूट जाई बुझल। हाँ लौ से बड़ा ऊंचा हो। ए साला कहीं के एने अब ओ साले जा तंगा सुगा से बच के ना तो राजू दहेजे खप जाइत। कम ऊंच बा। हम ये बतिया कहले रहनी हाँ कि जगह ये तंगा ऊ ह ये एरिया में खाली लोग अपन अपन गर्लफ्रेंड और बॉयफ्रेंड के साथ बैठेला। तो भाई लोगन आ गए बनी स हमनी जहाँ आवेला रहनी से घूमे तहन वीडियो में कहले रहनी स कि एगो प्लेन गिरल बाटे आर्मी के वो जगह पर आ गए बनी सन हमनी के जाएगा ई रास्ता से। बस 1 मिनट में हमने पहुंच जाए सन। 1 मिनट में पहुंच जाए सन। अब देखाएम सन के भइल का भइल कैसन बा। बहुत सुनसान बा वसीम। बहुत सुनसान बा बहुत ज़्यादा। भाई लोगन डरो लगा था। डर लगता। हाँ भाई। डर लगता सही में डर लगता। ऐसा का रास्ते में भाई ये डर न लगी का। सुनसान इतना सुनसान रास्ता भाई। तो ई रहल ई बा अपने के प्लेन। ये गिरल बा प्लेन आर्मी के। ये गिरल बाटे यहाँ बहुत साल पहले गिरल रहे। यहाँ आदमी के देखे खातिर घूमे खातिर बनावल गए था। देखी अंदर चल जाओ का वसीम चढ़े के रास्ता तो चारों ओर तो छेद बा केहू में चल जल्दी। भाई बहुत पुराना हाँ बहुत पुराना प्लेन गिरल रहे ठीक बा। तो ओकरे नक्शा यहाँ बनल बाटे लगभग 15 साल हो गए प्लेन के गिरले। ई पीछे के पोर्शन बा चारों ओर से टूट गइल बा ना। देखा भाई बहुत पुराना बाटे वैसे टूट टाट गइल बा ना। यहाँ आवेला लोग फोटो वोटो खींचे फोटो खींचला बा लोग। लेकिन खिड़की खूब अच्छा बाटे बनावल ना है वसीम। बहुत अच्छा। भाई इमरजेंसी द्वारा मॉडल तो बहुत अच्छे किया है इन लोग। कितना बड़का बा यार। 40 मीटर एने के तो टूट गइल बा। पायलट रहे वाला जगह ही टूट गइल बा। हाँ थोड़ा नीचे से भी देखा देता नहीं नीचे से ई ओरिजिनल ना है ना पता ई लोग के याद रखे खातिर ई बना देवल बा। यहाँ प्लेन गिरल रहा है ना। हाँ एमे कितना आदमी आटत हो एतवा जब गिरल हुई तो लगभग 500 लोग आते हैं। 500 अंदर चल जाऊँ का चल चढ़ाना है मुखी चढ़ चल जाओ। सीढ़ी नहीं कहता का हमनी के भोजपुरिया भाई ला सीढ़ी चाहिए केहू वहाँ चढ़ जाई यही वहाँ चढ़ जाओ। ट्राई करो ना। क्यों ट्राई करबो अंदर तो दिखावा ही के पड़ी केहू ना ऊपर चल के दिखावा जाओ ऊपर चढ़ाई के पड़ी चढ़ल जाऊँ ऊपर।
हाँ तो आ गए बनी भाई लोगन अंदर में पूरा खाली बटे अंदर और कुछ नहीं के बस ये आदमी के बस याद खातिर बनावल बा और कुछ ना यहाँ ये जगह पर गिर रहे। अच्छा अब प्लेन पर बैठ के तंगा देख लो ना वाओ। हाँ एगो बात बा हमार दुलरुआ ना चढ़े सकल हन ऊपर वो नीचे बड़न है चढ़े तो चढ़ गए नहीं उसी उतरी के बहुत बड़का बा बहुत बड़ बा आ पानियों पड़े लगल बुनी पड़े लगल आहा अब आ जाओ उसी ऊपर आ जा आजा आजा आओ ना हम हाथ घींचता नहीं तो हमारा उतरे में लेट हो जाई। बहुत खतरनाक बाटे चढ़ेला बहुत खतरनाक चढ़े वाला जगह बा आए हाँ तो हम क्यों उतरी हम चढ़े के तो केहू चढ़ जाला उतरे के बेरी हालत खराब हो जाला आए खैर ई तो ऊपरवा से नीचे ही निमन बा ऊपर पानी पानी हो गल बाटे अंदर बहुत तेज़ बारिश होता। तो भाई वीडियो में बस इतना ही मिलल रही कोनो दोसर वीडियो में तब तक के लिए चलो तनी सन हमनी तहाँ से ना रह गई बात की वीडियो के लाइक कर दिया लगन और चैनल के सब्सक्राइब कर दिया लगन दबा के भाई शेयर कर के लगन सापत दबा के ये भाई के तनी गाड़ी बढ़ा दो लगन ठीक बा जेंगे सब कोई के दुलार प्यार देवे लगन वहीं यू भाई के दुलार प्यार दो लगन तो एकदम दबा के शेयर लाइक सब्सक्राइब सब करो लगन भाई।